आज थोड़ा मामला गंभीर हे, लेकिन हंसाए के कोशिश करिहा। छलकता हमरो जवनिया। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों। साला मामला अतना गंभीर हे ना कि ध्रुव राठी के आत्मा ह मोर ऊपर आ जात हे। सब भाई बहनी मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हमन बात करबो सुपर शर्मा जी व्लॉग अउ हमर छत्तीसगढ़ के पुलिस प्रशासन के बारे म। मैं ह तो रोस्ट करइया, दूनों पक्ष ले रोस्ट करिहा। नहीं नहीं साले हो, तुमन तो मोर खिलाफ केस करवा के ही मानिहा। एक तो मैं रोस्ट करथंव, ते मन अलग धमकी देथे, अउ आप कहाथव कि छत्तीसगढ़ पुलिस ला रोस्ट करा, छत्तीसगढ़ पुलिस ला रोस्ट करा। नहीं नहीं, का चाहत हा तुमन? मोला जियन खान देना चाहत हा कि नहीं? वीडियो में आगे बढ़े से पहले तुमन ला ये बताना चाहत हा कि तुमन कथा कि नरेंद्र सरकार अउ डॉली ला रोस्ट करा, नरेंद्र सरकार अउ डॉली ला रोस्ट कर। भाई, 10,000 सब्सक्राइबर करा न यार, का कहिहा तुमन ला, करा 10,000 सब्सक्राइबर, तहाँ ले लाथा स्पेशल रोस्ट वाला वीडियो। हम रजामंद रे तू भी। तब तक कोई कमेंट नहीं चाहिए, मोला बता देता हूँ, एक भी कमेंट नहीं चाहिए। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला थोकस बढ़ा लेवा अउ करथन ही ही बक बक। रवि शर्मा उर्फ शर्मा जी व्लॉग, ये वाले भैया ला आप मन रील्स के माध्यम से या यूट्यूब के माध्यम से भिन्न भिन्न प्रकार के अतरंगी स्टाइल में एडवर्टाइजमेंट करते हुए देखेच होइहा। आनी बानी के घर ला सजाए वाला ये सामान मिल जही संगवारी हो, एक छत के नीचे आप मन ला कांदी उंदी वाला हो चाहे। अउ एकर अतरंगी स्टाइल के वजह से कुछ महीना पहली एला मैं रोस्ट भी कर चुके हंव। कौन सा दुनिया में जियत हे रे बाबू हो, कोई ह नहीं छूटा मोर हाथ से। हमर रवि भैया के टैगलाइन हे, पल पल जियो, हर पल जियो। ऐसे कर करके वो लगभग सब दुनिया ला जियत हे, सिर्फ एके ठा दुनिया ह बहाच गे रहिस हे, जेल वाला दुनिया। रात 11 बजे मोला महेश नेताम नाम के सर हे, तेन ह दुकान में मोर बड़े पापा खोलथे, तेन मेर गिस हे, अउ मोला उठा के जबरदस्ती लेके आइस हे, मारत पीटत लइस हे, गाली देवत लइस हे। मैं केहेंव, "सर, आज तक थाना नहीं गेंव सर, मोर बात ला सुन लो सर।" रायपुर टिकरापारा में हमर भैया के छोटे से दुकान हे, कोल्ड ड्रिंक वगैरह, पानी पाउच के। लगभग 11, 11:30 बजे भैया ह दुकान ला खोल के राखे रहिस हे। मोर ख्याल से ना भाई, ये जो कोल्ड ड्रिंक वगैरह के दुकान हे ना, ओला 11, 11:30 बजे नहीं खुलना चाहिए, काबर कि आजकल समझ सकत हा, क्राइम वगैरह कत्ता बढ़त हे। ओकर बाद आथे पुलिस वाला मन। भैया करा ले सुन लेथन का होथे तेला। कहाँ? ये बड़े पिताजी हे, एकर दुकान हे ओमे, है ना? दुकान में है, रिटायर आदमी है रेलवे से, ये बैठथे, रोज शाम शाम के बैठथे सब्जी भाजी बर के। तो का होथे, मोर वीडियो बनाए काम हे सर, मैं बाहरे रहिथंव। कल का होइस, मैं ह आ गेंव, रोज जाऊँ भी नहीं, मैं कल चल दे रहेंव एकर करा। तो ठीक है, मन सामान ले बर डग्गा म आइस सीधा, साहब मन। डग्गा म आय रहिस हे? कहूँ कती के गम्मत अम्मत देखे गे रहिस काय मन? पहली तो ना डग्गा के फोटो खींच के मोला भेजना रहिस तोला भैया, अउ अच्छा से रोस्ट करत बनतिस ए मन ला। अतका गरीबी दिन आ गे हे मन के, हमर छत्तीसगढ़ पुलिस प्रशासन के डग्गा म घूमत हे। सामान उमान लिस कुछ कुछ, है ना, पानी बाटल कहीं कुछ सामान लिस, ओकर बाद पैसा जब पारी आइस, सीधे पैसा नहीं दे, है ना, काबर सर, तो तुम रात तक खोलते हो, पैसा नहीं देंगे, तो ये गुंडागर्दी हो गया ना सर। तोला पैसा नहीं मांगना रहिस ना भैया, ओमन करा रिश्वत मांगना रहिस, रिश्वत। पहली बात तो मन डग्गा में कैसे आइस तेला बता, ठोक एक ठऊ केस ओमन के ऊपर। अरे लिस होही 11, 11:30 बजे। अब चखना में पैसा नहीं बहाचे रहिस होही, त का गलती करिस, ले डारिस त? अउ तहूँ पैसा मांगत हस त नहीं गुस्साही ओमन, हाँ? पुलिस वाला करा पैसा मांगबे। अपन टैगलाइन का रखथस त, हाँ? पल पल जियो, हर पल जियो। त जियन दे ना भैया, ओहू मन ला जियन दे। इश्क का मंजन घिसे हैं। भैया के कहना है कि जब मैं सामान के पैसा मांगे, त मोला मारत पीटत डग्गा में बैठार के थाना ले गया अउ थाना अंदर बंद कर दिस। तहन फिर चलो तुमको पैसा देते हैं, ठीक है, मारपीट करत उतरिस हे तीन चार झन, अउ गदा गद मारत मारत मोला ओलिया दिस गाड़ी में। मैं ओकर बाद लगभग सोशल मीडिया में एती तेती बात ह फैल गे। 3 बजे रात के ओला थाना ले रिहा करिस अउ अगले सुबह ओला 11, 11:30 बजे फिर से बुलाए गिस। अगली सुबह जब वो 11, 11:30 बजे थाना गिस, तो ओला ये कहे गिस कि वो इंस्पेक्टर के अभी ड्यूटी नहीं है, जाते हैं। त हव का, भैया के फैन फॉलोइंग कम है का? तहल दिखाइस भैया हा, मेरा ही जलवा। हंसी मजाक एक तरफ है भाई, जहां एक तरफ रायपुर में अत्याचार क्राइम बढ़त हे, ओमन के ऊपर एमन के नजर नहीं जाए, लेकिन जहां भोला भाला चेहरा देखिस, भोला भाला चेहरा तोरे दिखता है। गाना गाए नहीं आ भाई, एडजस्ट कर ले करा। भोला भाला चेहरा तोर कोला इम्प्रेस। भैया अपन मांग रखे हे कि जे पुलिस वाला मन एला मारत पीटत लेगे हे, ओमन ला सस्पेंड किया जाए। अब देखथन आगे का होथे, खबर देत रहिहूं तुमन ला, टेंशन मत ले। त चला अब बढ़थन वीडियो में थोड़ा आगे, अउ अब बात करथन थोड़ा हमर छॉलीवुड इंडस्ट्री के। छॉलीवुड, छॉलीवुड। अगर तुमन हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी फिल्म ला देखे बर थिएटर नहीं जा सकत हा, टाइम नहीं ओतका कस कि थिएटर जाके पैसा खर्चा करके पिक्चर देख सकी, त हमर छॉलीवुड इंडस्ट्री वाला मन ओटीटी प्लेटफॉर्म, एक ओटीटी प्लेटफॉर्म रिलीज करत हे, जेकर नाम हे एम माही ओटीटी। अउ ये मत समझे कि इहाँ पिक्चर ह तुमन ला फ्री में देखे बर मिलही। एकरो किराया हे रे बाबू हो, 149 रुपया प्रति महीना। एक इंटरव्यू में हमर मन कुरैशी भैया ला पूछे गिस कि कब तक हमर छॉलीवुड इंडस्ट्री वाला मन साउथ इंडियन वाला मन ला टक्कर दिही। त देखा का कहत हे हमर मन कुरैशी भैया हा। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री का फ्यूचर क्या होने वाला है? बहुत ब्राइट है। 20 सालों में। हम लोग सोचो सिर्फ 20 साल में, मतलब आप ये देखो, तेलुगु सिनेमा को यहाँ तक आने आपको मालूम है 100 साल लगे हैं। मतलब वो इतनी पुरानी इंडस्ट्री की कोई हद नहीं, बहुत पुरानी इंडस्ट्री है। उस समय वहाँ पर ना सिर्फ ना वो वल्गर फिल्में बनती थी पहले। पहले तेलुगु फिल्मों को इन्हीं नाम से जाना जाता था पहले, कि जहाँ पर ए ग्रेड की वल्गर फिल्में ही बनती थी। आज तेलुगु फिल्म या साउथ का जो सिनेमा है, जो बॉलीवुड को भी डोमिनेट करता है, उनको कितना समय लगा? उनको मान के चलो 70-80 साल लग गया उनको ये सब करने में। हम लोग सिर्फ 20 साल में, हमारा अप्रोच इतना ज़्यादा है कि 20 साल में हमारी कोई फिल्म यहाँ हिट होती है, वहाँ बॉम्बे में, मुंबई में जो क्रिटिक्स है वो ये सब अपना ओपिनियन डालने लगते हैं। हाँ, ओपिनियन तो बस डालथे ना, अउ कुछ डालत हे तो। क्या बात करता है यार? भाई, फेकोलॉजी के भी कोई सीमा होथे। का लेके पढ़े हस गा? फेकोलॉजी लेके थोड़ी ना पढ़े हस। साउथ इंडस्ट्री वाला मन ना रे बाबू हो, फ्री में यूट्यूब में अपन पिक्चर मन ला दिखाथे, तब जाके घर घर तक ओमन के पिक्चर ह पहुंचिस हे, तब जाके आदमी मन ला लगिस हे कि हाँ, एमन के पिक्चर ला थिएटर देखे जाए में बहुत मजा आही, तब जाके वो आज आगे बढ़िस हे। तुमन तो एती ओटीटी म 149 रुपया। हमर मन कुरैशी भैया के कहना है कि हमन अगर लव स्टोरी ले हट के पिक्चर बनाथन, कुछ बायोपिक बनाथन काकरो, तो पिक्चर ह चलय नहीं। चलही कइसे? एक्टिंग कहाँ रथे? कद्दू एक्टिंग रथे? हाँ, त एमन के कहना है कि फिर से हमन ला वो लव स्टोरी अउ मांस मसाला वाला पिक्चर ला लेके आए बर लागथे। कुल मिला के ये नहीं कहना है कि हमन ला बस पैसा कमाना रथे। हमर छत्तीसगढ़ में ना लगभग आधा से ज्यादा आदमी मन ना पुअर फैमिली से ही बिलोंग करथे। अब ओमन ला तुमन कहिहा कि ये सॉफ्टवेयर ला अपन मोबाइल में इंस्टॉल करा, अउ 149 रुपया देवा अउ पिक्चर ला देखा हमन के। हमर छत्तीसगढ़ शासन ह जो राशन कार्ड में देथे ना चावल, ओहू ला बेच के ना अपन जो घर के साग सब्जी है ओला चलाथन हमन, अउ तुमन कथा कि 149 रुपया देवा। अगर हमर छॉलीवुड इंडस्ट्री ला आगे बढ़ना है ना, तो हमर जनता के बारे में भी सोचना पड़ही। ऐसे का करी जो हमर पिक्चर हा घर घर तक पहुँचे, ऐसे प्रयास करना चाहिए, ये नहीं कि अपने जेब ला। तो चला अब बढ़थन हमर अगले सेगमेंट अतरंगी न्यूज के तरफ। न्यूज ला बताते हुए भी ना मोला हंसी आथे। काबर जानत हा, अक्सर तुमन कई प्रकार के चोर देखे होइहा, सोना, जवाहरात, हीरा, मोती, पैसा, ऐसे कई प्रकार के चोर देखे होइहा, बहुत से प्रकार के चोर। लेकिन ये चोर मन गमला ला चोरी कर करके ले जाथे भाई। ओहू म लड़का मन नो है, टूरी मन। ओ रायपुर पुलिस के डग्गा ले नहीं ले आ रहा था रे पगली हो, वही में धर धर के ले जाथा। क्या चोर बनोगे रे तुम लोग? अब तो रायपुर के आदमी मन ला ना गमला में ताला लगा लगा के रखे बर लागही। दुनिया में कई प्रकार के चोर है, लेकिन ए मन गमला चोट्टी टूरी है, गमला चोट्टी। बढ़थन हमर दूसरा न्यूज के तरफ। अक्सर बाबा मन ला तुमन दान दक्षिणा लेत देखे होइहा, लेकिन यहाँ देखा का चीज के दक्षिणा ले गे हे। जो भरी चिलम बने हम हीरो, लाइफ लगे फिल्म समझ। ए मन बना पतंजलि दारू के आविष्कार करे बर लागही। लगत हे रामदेव बाबा ला ना मेल करे बर लागही। जो 151 रुपया के दक्षिणा लेथे ना मन, अब पता चलत हे कहाँ जाथे वो दक्षिणा। 130 रुपया के गोवा अउ 20 रुपया के चखना। शायद ये मन ला जो शक्ति मिलथे ना, शक्ति आशीर्वाद देहे के, यही से मिलथे। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद आइस तो लाइक करा, नहीं पसंद आइस तभो लाइक करा, काबर डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे हे। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करही तो फॉलो कर लहा। मिलथन अगले वीडियो में।